देवकी के गर्भ ले एक सुंदर फेर बालक के जन्म हो जाथे। हाँ। वसुदेव अच्छा दिमाग लगाथे। हाँ। वो लइका ला सूपा में बोही के, भादो के महीना रहय, बिजली चमकत रहय, हाँ। गड़गड़ गड़गड़ पानी बरसत रहय। हाँ। उही समय में वो लइका ला रोहिणी के गर्भ में ले जाके दे देथे। हाँ। रोहिणी के गर्भ में दे के बाद वापस आ जथे। अच्छा। हाथ में तो हथकड़ी लगे रहय भैया। हाँ। पर भगवान के लीला रिहिस। हाँ। तो वसुदेव ला के कार्य ला कोनो ओकर सभा में पता नहीं चलिस। नहीं चलिस। कुछ समय बीते के बाद फिर आठवां बालक के जन्म हो जथे। हाँ। उही बालक ला, जेला आप मन आठे के दिन बोलथो ना, भादो के महीना रहय। हाँ। झर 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 पानी गिरत हे। गड़गड़ गड़गड़ बिजली चमकत रहय। चमकत हे। उही आठवां संतान ला हाँ। धरिस अउ सूपा में बोय के यमुना मैया के तीरे तीर चल दिस। चल दिस। जइसे यमुना नदी में प्रवेश करिस, हाँ, हाँ। सूपा में लइका ला बोहे रहय वसुदेव हा। अच्छा। यमुना मैया सोचे लगे, हे स्वामी, हाँ। ये तो कोई साधारण लइका नोहे, हाँ। ये मोर स्वामी जइसे लगथे। अच्छा। एकर पैर ला मोला छूना चाहिए करके छूना चाहिए। यमुना मैया हे तो छोटे से बालक के पैर ला छुइस, हाँ। अउ फेर कम होगे पानी। अच्छा। भादो के महीना रहय, हाँ। गड़गड़ गड़गड़ बिजली चमकत हे, झर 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 बारिश होवत हे। होवत हे। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसा। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसा। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसा। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसा। यमुना मैया लेवत हे लहरा, सावन बिना बिजली ना चमके ना। यमुना मैया लेवत हे लहरा, भादो बिना बिजली ना चमके ना। यमुना मैया लेवत हे लहरा, सावन बिना बिजली ना चमके ना। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसा। ताली बजा के भजन करना आप लोग। ताली बजा के आप सब लोग। हाँ। हाथ में पहरादार मन के हाथ में हथकड़ी लगे रहय। हाँ। 24 घंटा वो देवकी वसुदेव के हाँ। नजर रखे रहय रागी। कोन हे वो? तुंहर इहाँ डोकरी हे। त हथकड़ी लगे रहिथे, ओकर पहरादार कोन रहिथे, बताबे त। ओकर पहरादार मन कोन लगाए रथे, तिही मन रही नौकर मन ह। अच्छा, चपरासी मन ह का? त स्कूल के चपरासी कथे, हाँ। घर में लगाए रथे ते नौकर किथे। अच्छा, उही मन देखत अउ हे। राज दरबार में राजा मन के सेवा करथे ते मन ला मंत्री कथे। अच्छा, मंत्री मन लगे हे का? त ते चपरासी कथस। का विष्णु देव साय आगे हे का वो? मंत्री मन कथस त। रागी भैया, वो? जइसे ओकर घर में हाँ। बालक के जनम होय, होय। अउ ये कंस तो मारत जाय, कइसे? पर अभी एकर आठवां संतान ला, हाँ। उही आठवां संतान जे यमुना नदी ला पार करके हाँ। गोकुल में पहुंच गे अउ माँ यशोदा के कोख में दे दिस, ओकर कोरा में लइका ला छोड़ दिस। हाँ। यशोदा माँ के गर्भ ले सुंदर एक कन्या के जनम होय रिहिस, हाँ। ओला वसुदेव हे तोन वापस ला लिस। ला लिस। कोनो पहरादार ला पता नहीं चलिस रागी। हाँ। ये भगवान के लीला रिहिस, हाँ। ये भैंसा तरा वाले लीला नहीं रिहिस दादा। अच्छा, ये मन नहीं जाने एको झन। त इहाँ के लीला थोड़ी ना जानही। अच्छा। भगवान के लीला ह जानही। हाँ, हाँ। रागी। ओए। यही कुछ समय बीते के बाद हाँ। ओकर घर में, नंद बाबा के घर में छट्ठी के कार्यक्रम रखे रहय। अच्छा। कंस ला पता चल गे होत पहात बिहनिया। हाँ। ओकर राज दरबार में लइका के किलकारी ला सुनिस। हाँ, हाँ। कंस तोर मंत्री मन ला कथे, "जाओ रे।" जाओ। फेर ओकर घर में किलकारी गूंजत हे। हाँ। वो लइका ला धर के लाओ। लाओ। ला के देखथे तो छोटे से कन्या रहय। हाँ, हाँ। कंस तो जइसे वो कन्या ला मारू के हाथ में उठाइस ना, हाँ, हाँ। तो वही लइका आकाश मार्ग में उड़ के हाँ। नौ देवी दुर्गा, अष्टभुजा देवी दुर्गा बन गे। रुक तो वो, ये दहू मन ला भेज कंस कर। ये दे, दे, दे। सही में रागी, हाँ। बड़ देर हो गे, घर वाले भैया मन कहाँ हे, ला सुधारो लइका मन ला हाँ, दादा। सुधारो नहीं, कंस कर लेगो। अपन अपन लइका ये बड़ देर के डिस्टर्ब करत दादा। हाँ। मैं डर्राथों रागी। हाँ। अरे वो समय में रिहिस त रिहिस, कहाँ अभी त मत रहय दादा, कहाँ। हाँ, हाँ, हाँ। ये लइका का मन उसने छे भाई, वो देख ले, पटत नहीं हे। हाँ। वो दे, वो दे, वो दे। वो दे, ये सुधारो गा। ते भैंसा तरा म घलो कोई WW के कोर्स कराथे का हो? ये मन हरे, ये जोड़ी, ये जोड़ी। ए मन ला सीधा तरिया पार में लेके बैठार। हाँ। रागी भैया, ओए। अइसने बने बने कथा चलत रथे ना, हाँ। त डिस्टर्ब हो जाबे, तान पूरा दिमाग ह तरिया पार में जाके बैठ जाथे। नहीं, बने लागथे भाई, हमला लोग लइका मन झगड़ा लड़ाई होत रहिथे बने। त तोला का डिस्टर्ब होही, मोला होही। अइसे का? मैं बोलइया हों, ते थुकारू देवइया हस का? त हमू ला एको कन तान नहीं पड़े वो। तोला का तान पड़ी, टोपी लगा के बैठे तेला। अइसे का? अब पक्का चुंदी हे कि कते त तान पड़ती, थोड़ा बहुत ब्लैक करना हे कि है नहीं? हाँ, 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 मुही पाक टोपी में तोप दे हन, मत देखे कहिके। हाँ। रागी भैया, ओए। वो गोकुल नगर में यशोदा के घर में सुंदर वो लइका खेलत रहय। हाँ वो। कंस तो उही छोटे से कन्या ला धरिस, हाँ। अउ जइसे पटक के मारू कि उठाइस ना, हाँ, हाँ। उही आकाश मार्ग में जाके आकाशवाणी करे लगे। हाँ। उही नौ देवी दुर्गा बन गे। अच्छा। मैं डर्रा गेंव त ढाले दुर्गा आगे का कहिके। यहाँ दे वो पीछू में, यहाँ आगे भाई कतिक बेर के। रागी भैया, ओए। उही ऊपर ले आकाशवाणी करे लगे। हाँ। कहे, "अरे का? हाँ। जेन बालक ला ते मारू कि कहत रहेस ना, हाँ। ये दुनिया में जनम ले चुके हे। आज नहीं तो कल तोर काल होबे करही।" अभी बोर्ड में बैठार दे रिहिस लइका ल वो, करंट मारतिस त अलग उदक देतिस दादा। हाँ, अउ घुच के रहो नहीं। झटका मार सकत हे। रागी भैया, ओए। उही आकाशवाणी ले आकाशवाणी करे लगिस। हाँ। कहे, "अरे कंस, जेन बालक ल ते मारू कहत रहेस ना, हाँ। वो ये दुनिया में जनम ले डरे हे। हाँ। आज नहीं तो कल तोर काल होबेच करही।" कंस तो नेती ओती ला देखे, हाँ। कुछ समझ में नहीं आय भैया। नहीं आय। कंस तो मंत्री मन ला कथे, "जाओ, जाओ। ये राज दरबार में जतका घर लइका, हाँ। जनम लेथे, सब ला इहाँ ला के देव।" हाँ, या। अरे कतनो झन राक्षसी ला भेजिस, हाँ। पर एको झन लहुट के नहीं आइस। कैसे? काबर? हाँ। भगवान के लीला रिहिस ना। हाँ। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू। जादू लगे। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे। जादू लगे हे। तोर बोली में जादू लगे हे। तोर तबला में जादू लगे हे। तोर बेंजो में जादू लगे हे। तोर कैमरा में जादू लगे भैया, तोर कैमरा में जादू लगे भैया, दुनिया ला ही दिखाए। अच्छा। सबो राक्षसी ला मारे के बाद। हाँ। कोन मारिस? कोन? कन्हैया ना। हाँ। इही कन्हैया के लीला हे। हाँ। इही भगवान के लीला हे। सुंदर गोकुल में। हाँ। नंद बाबा के घर में छट्ठी चलत रहय। हाँ। पहिली के छट्ठी हा का असन? छट्ठी घर असन। अच्छा। अउ अब के छट्ठी हा भट्ठी घर असन। बात सही हे ना रागी? हाँ। अरे, मेन दरवाजा स्वागत करथे। हाँ, हाँ। अउ पीछू डाहन के दरवाजा ल बनेच स्वागत करथे सब। हाँ। अउ अवइया संघेरथे दादा बर्थडे में, अउ अवइया हे अभी वो छोटकी के, अइसे करथे। ये दू चार दिन, एक महीना पूर्ति में बाँचे तन एके संग्रह करबो का। ए दादा, आओ। त वो लइका संघरथे रागी, कहीं वोला पिए खवाए बर संघरही। त उसने का वो? रागी? वो? नंद बाबा के घर में सुंदर सोर ढूढ़ी के सुगंध उड़त रहय। अच्छा। जब हमन अपन घर में कोई कार्यक्रम करथन ना, हाँ। तो हमन ला कभी भी ये सब चीज के उपयोग नहीं करना चाहिए। कइसे? काबर? हाँ। जेन लइका के छट्ठी मनाथन, हाँ। जेकर बर हमन खुशी मनाथन, हाँ। ओकर बर यदि हमन एक गलत चीज ला करबो, हाँ। तो लइका के संस्कार कइसे नहीं बिगड़ही? बिगड़ही भाई, ये अब बोलथे, हाँ। कि लइका मन थोड़ा से बढ़थे, हाँ। गुटखा खाए सीखथे, बीड़ी पिए सीखथे, सिगरेट पिए सीखथे। हाँ। त ये संस्कार ला जब ते ओकर जनम, ते छट्ठी मनाएस तब ले दे डरेस, त, हाँ। कहाँ जाही वो संस्कार? वो चाकू धरा दे वो, ये काट रे कहाथे, अंतिम वो काटही, अभी नहीं काटही, बड़े हो काटही। अच्छा। हाँ। रागी? अउ वो फूके सिखा दे। ये फूक, बुझा, बुझा कहाथे। अंत में बुझाही चूहा। रागी भैया, हाँ। उही यशोदा के घर में सुंदर, हाँ। कन्हैया, जेन आठवां बालक रिहिस, उही कन्हैया आय। यशोदा माता के कोख में खेलत हे, खेलत हे। नंद बाबा के घर में खेलत हे। हाँ। सुंदर छट्ठी मनइस, हाँ। उही हरे हमर कन्हैया, जेला हमन आठे के दिन सुंदर कृष्ण भगवान ल मनाथन। हाँ। अउ उपास रथे, दिन भर तो उपास रही, हाँ। त रात कन हनिया के एक थारी सूजी ल खाही ते उपास हे वो। त भुखाय रहिबो त नी खाबो वो। त जरूरी हे खाना। नी। आजकल के मन नी रागी। हाँ। अभी 9 दिन तो नवरात्रि आ गे। हाँ, हाँ। त अभी पहिली व्यवस्था करे होही, एक दर्जन केरा लाए होही। हमर से नवरात्रि में नी चले बब्बा, हम सब ल छोड़ दे हन। काबर, भूख लागथे कहिके? नहीं, हमर से चलबे नी करे ना। ए, नवरात्रि के बाद भले खा पी लेथन। अच्छा, रागी? ओए। अरे, जेकर मन में श्रद्धा हे, विश्वास हे, हाँ। वोला उपास रहे के जरूरत नहीं हे। हाँ। जेकर मन में श्रद्धा और विश्वास, हाँ। भगवान के प्रति में हे ना, हाँ। वोला कोई मंदिर में जाए के जरूरत नहीं हे। हाँ। पहिली तो अपन माँ बाप के सेवा करो, हाँ। तब देवी देवता के सेवा करहू। हाँ। मैं कोई भगवान के अपमान नहीं करों, हाँ। करना चाहिए। श्रद्धा विश्वास रही तभे त पूजा पाठ करहू। हाँ। अउ पूजा च नहीं करहू त काला जानहू? अइसने रही दुर्गा ह कहिके। दुर्गा कहात भाई, मुर्गा नहीं कहात, आज ले छोड़ दो। तो आओ रागी, हाँ। सुंदर नंद बाबा के घर में छट्ठी मनाबो, हाँ। तेकर बर सोहर गीत गाबो। अच्छा। तो आओ, सब ला दोनों हाथ उठा के जयकारा करना हे। हाँ।